गौर वियोगी जी दे जाने दे बाद केई ब'रे तक मेरा कोई तल्लक नेईं रेहा, ना परिवार कन्नै, की के परिवार कन्नै मेरे ज्यादा परिचय बी नेईं हा, ते बड़ा व्यक्तिगत किस्म दा संबंध हा। A relationship which was so possessive that it did not reach the two families. It was so possessive between the two individuals. एह् कुतै अचानक प्रकट होई गे बच्चे 6 म्हीने पैह्ले, ते मिगी लग्गेआ भी मेरा बी इक पुनर्जन्म होआ। जित्थे तक डोगरी दा संबंध ऐ, जि'यां प्रोफेसर ललित मगोत्रा होर आखा दे, बिच इक दौर आया जेह्ड़ा ना-तल्लकी दा दौर, उस वजह कन्नै साढ़ा विकास थोह्ड़ा रुकेआ। में बिच बिच डोगरी दा अनुवाद बी करदा रेहा। वीर दीप साहब ने इक बारी हिंदी दा पाठ शुरू कीता, मेरे कोला हिंदी च लखांदे रेह्, डोगरी दा कीता, डोगरी दा बी लखांदे रेह्। फ्ही आखन लगे, "तूं डोगरी च लिख।" में फ्ही आपूं गै आखेआ कि नेईं, हून तेरा जेह्ड़ा आर्टिकल अंग्रेजी च छपदा, एह्दी रीच बड़ी ज्यादा होई दी ऐ, एह् लोकें तक ज्यादा पुजदा ऐ संख्या च, डोगरी लिखगा ते इन्ना निं पुज्जना। ते बिच बिच अस ट्रांसलेट करी लै करगे। ना-तल्लकी दा सारें कोला बड्डा प्रमाण उसलै मिलेआ कि जिसलै एट्थ शेड्यूल दी जेह्ड़ी गल्ल कीती प्रोफेसर ललित होरें, ओह्दा आंदोलन चला दा हा। इत्थै रेडियो स्टेशन दे बाह्र रौंह्दे हे सारे जागत, धरना लाई। तो अस बी उत्थै खड़ोंदे हे जाइयै। ते प्रोफेसर नीलांबर देव शर्मा होर बडलै इक दिन आखन लगे कि उत्थै जाइयै दिक्खने आं भी उं'दा रक्ख रखाव, इक जागतै दी थोह्ड़ी तबीयत खराब होई दी। तां अस उत्थै पुज्जी गे, कोई 9 बजे दा टाइम हा। 9:15 बज्जन लगे ते कुसै आखेआ, "जी, चलचै?" प्रोफेसर आखन लगे नीलांबर देव के नेईं, बल्कि आओ, 9:20 दियां खबरां आनियां ते दिक्खी लैने आं भी कोई साढ़ा कुसै ने नोटिस बी कीता कि नेईं जी, इन्ने दिनें दा प्रदर्शन चला दा। उ'नें दिनें 9:20 दी डोगरी दी कोई खबर होंदी ही ते अस उत्थै खड़ोई गे। खबरां लगियां, इक बड़ी मधुर महिला वाइस च खबर पढ़ोई। अस उत्थै गै हे। ओह् महिला खबर पढ़दे पढ़दे बाह्र आई गेइयां उस बाद 9:35, 40 तक। औंदे गै उ'नें इ'यां गोड्डें गी हत्थ लाया, प्रोफेसर नीलांबर, "ताऊ जी, तुस कि'यां आए दे?" में आखेआ, "फिटे मूंह तेरा, एह्दा मतलब जेह्ड़ा तूं अंदर पढ़ियै आई ऐं, ओह् बी तुगी निं समझ आया, की के ओह् साढ़े धरने दी खबर पढ़ियै आई ऐं।" एह् साढ़ी ना-तल्लकी दा आलम रेहा। वरना सच पुच्छो ते विरासत ते बड़े सुंदर ढंग कन्नै शुरू होई, मधुकर जी कोला, दीनू भाई पंत कोला, लेकिन बिच और इस बेल्लै इक मौका ऐ कि अस डोगरी दे विकास आस्तै दोबारा इक मुहिम शुरू करचै, की के ओह्दे आस्तै वातावरण अनुकूल होआ ऐ ते राजनीतिक द्रिश्टी कन्नै अनुच्छेद 370 हटने दे बाद ते जेह्ड़ी नमीं व्यवस्था होनी ऐ 31 अक्तूबर दे बाद, जेह्ड़ा साढ़ा भाशा दा अगर अवहेलना होई ऐ, पक्षपात दी वजह कन्नै अस कुतै पिछड़ी गे जां भेदभाव दे कन्नै साढ़े च मानसिक हीनता, एहसासे कमतरी आई, ओह्दे उप्पर काबू पाने आस्तै मुक्ति प्राप्त करने दा एह् सुनैह्री मौका ऐ। में जिसलै सदरी च डोगरी च लैंदा शपथ, राजनाथ जी ने पुच्छेआ, ओह् रिकार्डिंग च आई ऐ, "ये कौन सी भाषा बोल रहा है?" ते मोदी ने आखेआ, "डोगरी है।" ते ओह् एह्दे च संगठन मंत्री। आखने दा मतलब एह् ऐ कि साढ़े कोल इसलै प्रधानमंत्री बी ऐसा ऐ जेह्ड़ा डोगरी समझदा ऐ, डोगरी दा पता ऐ। और इस बेल्लै इच्छा शक्ति ऐ इस सरकार च कि जेह्ड़ी भरपाई होनी चाहिदी जां जेह्ड़ा कुतै ना कुतै इस विकास दी यात्रा च, और छड़ा विकास साढ़ा जमीनी नेईं, साढ़ा मानसिक विकास, साढ़ा साहित्यिक विकास, साढ़ा सामाजिक विकास, जिस कारण कुसै कारण पिछड़ी जा, ओह्दी भरपाई करै, इस इच्छा शक्ति कन्नै सरकार ने एह् फैसले कीते।